काई, बायलर काई। वा। पामणेन खराब आच। माईर घरेम सवार। आणि वो पामणेन थंडी लागली के माईर घरेम सवार। गादी। गादी। गादी चादर। गादी चादर। ओढेन रग। ओढेन रग। ऊपर फॅन चालू। ऊपर फॅन चालू। लटपडो धामणा। वो पामणे। हा। वजी वो पामणे परभाती वटाराचा। मुंडो धोरावचा। मुंडो धोरावचा। नाश्ता करावचा। नाश्ता करावचा। फाटा ताणू छोडेन जावचा। फाटा ताणू छोडेन जावचा। अजून काचा? वो पामणे वजी काचा? भिया। भिया। तार नंबर देजो। तार नंबर देजो। दररोज फोनेम बोलतो जो। दररोज फोनेम बोलतो जो। 4-8 दिने आतो जो। 4-8 दिने आतो जो। पामण जारी खातो जो। पामण जारी खातो जो। हमेनी बलातो जो। आणि हमेनी बलातो जो। आणि दररोज फोनेम बोलतो जो। आणि दररोज फोनेम बोलतो जो। केन? केन? पामणो आचो रिदो तो। पामणो आचो रिदो तो। उज पामणो। उज पामणो। पिलेंदर रातवा गोदडी भिजा नाको तो। ठीक छे, ठीक छे। काई बोल, जसे, जसे, काई केरो, काई बोल केरो, बरं बोल केरो। जसे भाई, हाँ, करता जसे खुश होता, ये, हमारे श्याम गोपीनाथ राठोड, वडगाव सामती 21 रुपया, पवन दिलीप पवार, वडगाव सामती 51 रुपया, गणेश विक्रम पवार, वडगाव सामती 51 रुपया, आणि हमारे रामलाल चव्हाण, बाजी उमरदे सामती 51 रुपया, नामदेव भीमा चव्हाण, बाजी उमरदे 21 रुपया, आणि प्रेंगाबाई लक्ष्मण। बराबर छे? जाधव, रेवाळ मंठा तांडा, इंदु सामती 51 रुपया, प्रेम पवार, वाडी तांडा, ये सामती 21 रुपया बहुमान छे। आणि हमारे टाइगर भैया राठोड मित्र मंडळ, इंदु सामती 51 रुपया, स्वराज्य दिनेश राठोड, बापूर पोतो, ये सामती 21 रुपया, आणि काजल दिनेश राठोड, बापूर पोती, इंदु सामती 21 रुपया, कोमल दिनेश राठोड, बापूर ई पोती, ये सामती 21 रुपया, आणि हमारे चांगुना दिनेश पोती, इंदु सामती 21 रुपया, किशोर महाराज बापूरो भाई, इंदु सामती सुद्धा हमने 21 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। म्हणजे पामणे, पामणे दाखल छा। हा। संत संत के, हा। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था। हाथ पसार कर जाएगा। बस तमाम काई लेन आयो जगेर। हा। काई लेन आयो जगेर माई? काई लेन आयो छी। अन काई लेन आयो छी। हा। करतानी साधु संत कच, ईच जीवन असो दिनो भगवान। हा। काई कचा? चार पाच बेटा वे तेरा लारा, कोई आए काई लारा। घर वेतेनी। विचार तुझ्या। कोई के सोबत। कोई आई नी बीजू। तू देर केरो सारी मारो मारो। ए देखिया। पण कोई छे? कोई छेनी। एकलेन आईची। एकलो आईची। एकलेन जावो छ। एकलेन जायचं। हा। काई आव सोबतेर माई? काई जायनी मारा, पिसा मिसा शेरे ना। बीजू? आवडी प्रॉपर्टी छोडतानी मार नारायण बापू चलगो। चलो महाराज। बस काई छे तर चार दिन की चांदनी। कोई अंधेरी रात। यात्रा लोक बेटे बेटेच। बेटे। 8 वाजता ती भजन सांभळे, तांडे माई महाराज लोक भजन बोले जना। हा। सांभळो नी तू? सांभळो महाराज। बोले 9 वाजता ती आपण उठे। उठे। जना ती भजन 8 वाजता ती बेटे बेटेची। बेटे, बेटे। बेटेच नी? हा। आज आपण बापुरो यात्रा। हा। लागो बॅनर। लागो। लागो लाऊडस्पीकर। हा। लागो। जागो टेंट। हा। सवार तमाम चले जाया। हा। हानू लोक बेसिये। हा, हानू बेसिये महाराज। हानूच बेसिये। सेन जावो छ। सेन जावो छ। हा। सवार तमाम मर जाया। सवार तमाम चले जाया। सवार तू मर जाईस। तू अब आता केर जोडे खाऊ रे? म आबज मरूनी। म तो आबज मरे दोनी। को काय? भरपूर कमाई करून तू पट्टी टिवा दाबूस। लोड लमत मारा। पैसे देत नी। म आबज मरूनी। म तो आबज मरे दोनी रे। भरपूर कमाई करून पट्टी टिवा दाबूस। वर दोरी तुटगी। दोरी छे, मार हातेन दोरी छे। आता दोरी लगा दे तू। आता गाळा मारो कोनी, फाशी काय ना दोरी। वरची तुटली दोरी। वा। खालचे किती गोमारी। वरची तुटली दोरी। वर दोरी जर तुटगी तो सेन नाव लागले ना? हा, कसे जा? आतेती किनवट तालुका, मारो तालुका किनवट सब जिल्हा नांदेड छे। नांदेड लगत जाय ते भरोसो छेनी, आतेती येत रामनगर जाय ते भरोसो छेनी। वा, तो आबज गॅरंटी आहे नी रे? म्हणजे? अब अतरा आरडाओ पण क्या जाणार बचिये काय बा? काय वाटत तो ढोलक्या? बरोबर वाटत की तू माणसा ध्यान नी पडती भाऊ, तू बी मुंडी हलावची। हा, का कोनी दिए बा? आता कॉन्ट्रॅक्ट मालक मत चुनी। बरं, महाराज लोक जल्दी मरो। चिलकरी? हा, बाबूच मरानी हा। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? चार पाच महाराज काटोकाटे सोय मरानी हा। लखन लेला महाराज मधून लखन दुजू। म्हणजे? हा, बाबूच मरानी ना। तू काय? पाच छो महाराज बुंदी खाय सोय मरानी हा। तम जल्दी मरो छो। अब हम जल्दी मराचा। माई घोळ छेनी। कसे? घोळ छेनी चिनी को? कसे रो? तम जल्दी का मरो छो? हम जल्दी का मराचा? हमें पगार कम दो छो, हमार सरापे लागत तुम्हें। भगवान दन के होटल दा। कळले बार बोल। आज गेली पिसा ना खाओ ना। ए, हा। परत कोण पिसा मलूनी। लगीन जाओ ना, से मोपले बडा मलूनी। आई मलूनी। मलूनी। कोई करवा। आवनी जेल गेलं बडा। काय केव करस रे? गरज वाटते नी? हा? हा। ये बस रे, खुश तानी दिने जकोण बेटा हमारे शालिक कावळे। शालिक कावळे संती 701 रुपया रो मान। वाह, वाह। हमारे शालिक कावळे संती 701 रुपया रो मान, बबन बंधू जाधव संती 51 रुपया रो मान, कैलास चव्हाण शिवनी यांनी संती 101 रुपया रो मान, वसंता राठोड संती 51 रुपया रो मान, IS Amol Chavan Shivni यांनी संती 101 रुपया रो मान, शिवाजी पवार सीड यांनी संती 101 रुपया रो मान, राजेश राठोड उगले पांगरी सरपंच यांनी संती 101 रुपया रो मान, बाबा महाराज पीर कल्याण यांनी संती 101, म्हणजे 51 रुपया रो मान, युवराज पहलवान महाराज केसरी पहलवान यांनी संती सुद्धा हमने 101 रुपया रो मान। सपोज एवढंच के। हा। देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो रे। बस देव वच कुकाई तम सांगलो भजन। वा। देव वच कुकाई भिया। वच कुकाई। हा। तुकाराम देव। हसी मजा मेळ घाल रे। हा। आपण हसली रे खूप। खूप हसली रे। अब येती आंग विषय सांभळो। खूप, खूप विषय सांभळली रे। हा। पण येती आंग विषय सांभळो, तुकाराम देवेरो अवतारे। हा। ओर लार लागे चार चोर। सांभळो भजन। हा। देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। हा, देव वच कुण? हा। ई बात तुमने सांभळालो छु। शाबास। तबे के। चिंतन कर, भगवानेर नाम ल, भगवानेर चिंतन करतो करतो। शाबास। आज हमारे ये तांडेर माई जेन जळगाव तांडा, जो तांडो छे दहेगामेर माई, वाह, से लोक सुते घरे अमावस्या दन आवस लागी वदे दन टाइमे पर। शाबास। से लोक सुते घरे। पण तुकाराम महाराज आंगळे मुंद्या भगवानेर चिंतन करतो बेठो वेरो। वाह। आणि भगवानेर ध्यान करो, भगवानेर ध्यान। ध्यान करतो करतो बेठो वेरो, से लोक तेरी नगरी जे दहेगाम, दहेगाम से लोक सोगे। वाह। रातेर 12 वाजरे। हा। पण वात कशी वेगे? हा। चार चोरा। 40 चोर प्रवास तांडेर माई करलिदे। शाबास। रातेर 12 वाजरे पण तांडेन तो लुटेर छ। हा। आणि तांडेर माई कोणता घर क लागो, हमार नारायण राठोडेर छ। वाह। देख लो, तांडेर माई चोर जर आये, अरे, केर घर फोडियन केर वटान ले जाय के तू आई नी। वाह। जो वटान हमार बापून झल्ले गे जो। चारी चोर कोटा पाताळे हुबरगे। हा। आणि तांडेर माई प्रवेश करा केरे मन लुटा केन लुटा। काई आगेर आळी जाया, काई वचेर आळीती लुट्या, काई छळा घरेती लुट्या, कन विचार कर रे, विचार। तुकाराम महाराज घरे मुंड्यांग बेसतानी चिंतन करो वदन। आवाज लागो काने को। चारी चोर विचार करे मने मने मा। सारी तांडो सोच पण कोईतरी आगेर आळीन जागरो छ। विचार चारी चोर विचार करे, आप लुटेर छ लागो आपणे तांडेन केलेचा। तांडेन तो लुटेर छ। शाबास। पण जसे एकदम पकड़ेगा, तम देखो, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर इधर रात मा से लोक सोजाय जाते, 12 वाजता उठन देखो, कोई कोणता जरी काही बलडा हुए तो आपणे कनेशी आता। हा, हा। तो चारी चोर विचार किदे, से लोक सुते छ पण आगेर आळीन कोईतरी जागरो छ क लागो, कोईतरी जागन बोलरो छ वाटरो छ क लागो। वाह। आपण काई करा क लागो, आगेर आळीन जावा, पण आगेर आळीन जातानी पहिलो ओर खबर लेला, ओर खबर। अरे क्या चारी चोरे ना, चले जाणे तुकाराम महाराज। तुकाराम। आता हुबरगे तुकाराम महाराज कना। तुकाराम महाराज वेतो भगवानेर चिंतने मा। चारी चोर आता लाईनेती हुबरगे, तुकाराम महाराज आंगळे मुंड्या बेठे भगवानेर चिंतन करतो वटाप। वाह। आणि भगवानेर ध्यान करो पांडुरंगा। हा। ये वेळे प्रिया, ये दने प्रिया काही। शाबास। काही करू रे पांडुरंगा, संत के देव तुझ्या कारणे, देव तुझ्या कारणे वेडा लागला. वैकुंठ सोडूनी संत सजनी राहिला. जरा धीरे से बजा. देवा। तुकाराम महाराज बेटो बेटो चिंतन करो। चलो, चला, अब 1:15 वेगे, 12, 12:30 वाजगे। अब उठो, सो जाणो करतानी तुकाराम महाराज वो सिंहासने परती, वो ओटा परती उठो, ओटा परती। उठतानी देख तो चालीसोर उभे, चालीसोर उभे। तुकाराम महाराज चालीसोर देखतानी गदगद हस पडो बाबा। संत आले घरा, तोची दिवाळी दसरा। संत आले घरा। तुकाराम महाराज चालीस पगे पडगो। वा। पगे पडगो महाराज, तम कना छो पण मन मालम छेनी, पण म उठन दिटो जना मन तम दिखाय छो। पण तम मार घरे संत छो, तम मार घरे भगवान छो कलागो। वा। तम मार घरे भगवान छो, तम मार घरे देव छो। हा। आज मार घरे तम आवे तो मन दिवाळी सजू लागरो छ कलागो। पण शेवटी चोर म्हणजे? चोर। चोर। संत म्हणजे काय? हा? म्हणजे काय? चोर म्हणजे? चोर। चोर। चारी चोर केला तुक्यान, खायेन कोनी आये हम तारे घर। एक तो चोरी कर हमार बराबर, नी तो मारना काचा केनी पतो लागे दानी एक क्षणे पतो ना। एक तो हमार बराबर चोरी कर, कर। नी तो हमार हाते मर। हा। को तुकाराम महाराज चोरी करणो क मरणो? वो महाराज जर तू महाराज। केवढी नाक दाबलो वो महाराज। आखर वाटती होती गेली को? काही करा मी। तोन किसे येले बोलायचे केला। तोन किसे बोलाय? चारी चोर केले तुकाराम महाराजेना। वा। चोरी करणो लागत हमार बराबर तोना। शाबास। कोनी आहे तारे कना बेसो। कोनी आहे तारे कना बेसो। एक तो हमार बराबर चोरी कर। शाबास। तो से लोक सुदेश कला हमार हाते मार। वाह। चोरी करणो क मरणो? हा? वा, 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 थांबा। बोल। चारी चोर केले, एक तो चोरी कर। हा। नी तो मर कला। तुकाराम महाराज केला भगवान। शेवटी बुडो वेगो। हा। आणि बुडेपणे बी तर लायक आहे रे पांडुरंगा। मावे तो कोनी रोज। काय करे बाप? हा? येंदे रोज काही चोरी करे आवतो। आपला आडा कामात पडे आवतो कोनी। घर फर्स्ट क्लास बेसन का आते। काही लोक काही वात करत बसला। करत राहते काय? तुकाराम महाराज केला पांडुरंगा। हा। अरे बुडो वेगो रे। हा। कोई जर देख लिए तो शेवटी बुडेपणे मा इज्जत जावच रे कला मार। वाह। तुकाराम महाराज आंखी पाणी भर लिदो। आणि तुकाराम महाराज केला भगवान। हा। काही वेळ आहे रे कला तू ये नशीब होते ये खोटे वेळे पर। वाह। चलो ठीक छ। तुकाराम महाराज विचार किदो किदो। हा। आणि नानकीच वात चाली चोरे विचार करताना केला गो भगवान। हा। मग काय किदो? बोलूनच पाप एवढंच बा। कोई कर विचार किदो। हा। भगवानेन ध्यान लगाय। हा। आणि काही कच भक्ते अंगणे भुवो बिया हरी रे। भक्ते अंगणे भुवो बिया हरी रे। भक्ते अंगणे भुवो बिया हरी रे। तुकाराम महाराज त्रीज वात को। चोरी करे, चोरेर हाते मरण। नरकेत जायपेक्षा। शाबास। चोरेर हाते मरण। यातना भोगेपेक्षा। हा? चोरी करलेनो पुरा। बुद्धी, महाराज बात आहे। काय को तुकाराम महाराज? हा। चोरी जर न किदो तो मन यमन मारच। वा। आणि पापी लोक छन, येंदूर हाते मरेन मन नरकेम जाग मारच, काही नक्कीच। शाबास। एक चोरी करतानी हा। ई पुरा जाय। हा। लोक देखली तरी नाम ठेरा जाव। हा। पण वा। ये जर मार नाके मन तो मन स्वर्गेम जागा छ, नक्कीच। हा। तो चलो, चोरी कर लेणो पुरा, चोरी कर लेणो। तुकाराम की जय। चारी चोरेन विचार करे लागो, ठीक छ केला, चोरीच करे छ नी? वा। चोरीच करे छ नी? हा, चोरी करे छ केला, हमार बराबर चोरी करनी तो महाराज केला। का? से लोक सोन से को तू जागे दिन हमचे आता केला। शाबास। तुकाराम महाराज केला, पांडुरंगा, काही वेळ आले देवा। हा। येनच के मेलेच। संत संग लागे रजधूळ, संत संग लागे रजधूळ, वासनेचा बीज जळूनी जाय। भगवान, ठीक छ, चोरीच कर के तो बराबर चोरी करे छ। वा। पांडुरंगेन ध्यान किदो, पांडुरंग आज बुद्धि दियो है। हा। भगवान बुद्धि देच। हा। भगवान आवच। भगवान आज बुद्धि दिनो, तांडेर माई जको, वा। हमार नारायण राठोड सरीको मनक्या एक बंगला बांध मेलो। हा। कत? हा। तो दहीगाव। नारायण राठोडे वांग एक मनक्या बंगला बांध मेलो, ओर जको वास्तुक शांतिर कार्यक्रम। वा। केर कार्यक्रम? वास्तु शांती। वास्तुक शांतिर कार्यक्रम र, अन पण हा। परबाती जकोण वोत तुकाराम महाराजेर कालार कार्य कीर्तन र। वा। केर कीर्तन? हा? तुकाराम महाराजेर कालार कीर्तन र। हा। पण तुकाराम महाराज चारीन को कोनी की वो तमार कालार कीर्तन छ के। वा। फक्त अतराच को। हा। हमार सारी तांडे लुटे पेक्षा हा। एकच माटी घर बांधरोच केलागो। हा। अन ओर घरेम केलागो पिसा, सोनो, चांदी, भक्कम लामेलोच, ओर घर जावा केला। जावा, जावा, ओर घर कार्यक्रम छ। कार्यक्रम छ, कार्यक्रम छ। केम सांभळो तू? कार्यक्रम छ। तो केरो तू। वास्तु शांती छ। वास्तुक शांतिर कार्यक्रम र, तुकाराम महाराजेर परबाती कीर्तनेर कार्यक्रम र, पण तुकाराम महाराज चारी चोरेन को कोनी की मारो कीर्तन छ। How, शांतीरो कार्यक्रम। पण आणू को, हा। हमार तांडेर माई एकच केलागो नारायण राठोड सर म्हणजे ओरो घर छ। हा। अन छेडाच केलागो, ऊ घर बांधोच, पिसा आदला सोनो लामेलोच, आपण ओर घर जायरो, ओर घर। जायरो। ओर घर जायरो केलागो, ओर घर जातानी आपणेन चोरी करना, चारी चोरी करे, कत्ती लेजो। हा। पण ठालो मत लागला। वा, मार आवी माई एक वाग्या। कती लेजो। हा। काही कर। तूही कर। पण ठालो जर लागतो देख लागो जर आवते काही किदे। हा। चले जाओ, चले, चले, चले। मानसिक शांती जागा 15 रुपये निकालो जन्मद। आ वेरोज कार्य शेवटी कडे करताना 101 रुपये बहुमान छ। आंगा तुकाराम महाराज नांदा चार चोर म्हणजे चोर। हा। एक एक लोक चोरी कर। हा। हा, जसे पिले मिले पिल देनी, म्हणून हमारा पिलवानच कोई छेनी। काही छे। हा, पिल दे तो मुंडो इकडून आचो करो। हा। पियेवा। तमार पियेवा कमी छे, ते पिले लोक ना, कुक मत। कुछ मत। कोनी तू छे का? ए, मिस मत करे बाबू। मन कोनी, हम मत, मन पियेवाळे ती मन डर नी लागे छे। हा। हा, मग पियेवाळे प्रभाती बोलूच का की 7:30 माणसे उतर जा प्रभाती। हा, प्रभाती 700 बोलू छे ती, मग प्रभाती जाता कुछ, पण आप तमार टाइम छे के ना बुकेलो। हा। कुक? पियेवाळा मुंडो इकडून आचो। हा, गोर शेगोच के। लाजी वाटे देला। माळ तरी मन क्या सुनो। मग तो ऍक्टिंग कुके मारला मग। पियेवाळा घणी, मग पियेवाळा तीच मग पहिलो, मग तारीख लुजना पहिलो बोलूस बाबा, दारू पिये मी वाळा जर विये। हा। त्याचे लगेच आहे जमत नाही वात, मग मन वात वेगळीच पूछ देसा। हा। पूछ देसा वात वेगळीच, पिला जर कुकर जो मालूम का? हा, लाड देकर, वो आंटी जाके तुला बोले इसला। एरकन काही रे ना? हा। एरकन 4 रुपया रे। एरकन तांड ये कोणी रे खाली। इकू कस? हो। ए ताने नायक कबाडी। वा। बराबर केलं। मला जमलो, जमलो। जमलो। ए तांडे। माय बाई मन क्या कच ए रेंडो? हा। कतराक पीची, ए कतराक पीची, नानक्या नानक्या बाळ बच्चा छोड दे। छोड, छोड। मोटरसायकल किनी मत बाप ना, मोठी मोठी हवेन मत लेजो, मोठी मोठी गाडी छ, लक्झरी छ। हा। मत ए पीमा। पीमा। नानक्या नानक्या बाळ बच्चा वेळा करता इस मत ए, मत, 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 मत। मत। जना इकू जे। हा। कतराई जर खालतू यू। गाडी काही तू द्रायची। वा। गाडी त्राईता बाप जायचं। हा। म मार पिसाती लिदो चू। हा, म मा मनेती चलावू चू। हा। हा, गाडी ऊ, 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 ऊ। वा। बोले खड़ा तो। हा। उसको कुछ देर में पुड़ नहीं केलो तो अभी। ए, कुकारी बदल की को। लाज भी वाली नहीं ना होई है। पजु जाला दवाखाने। हा। लोक यार खबरे जा जोड़ा नारळ पाणी ले जा, ये मैं पाणी कमी पड़ गई। को आगे, आगे, आगे। नारळ पाणी मत ले जाओ। हा। एक एक आई भी ले जाओ। वाह। एकटा मु। वाह। बारीकच खूप किलो। वाह। वाह। तर कोणी केलं बापू? हा। कोणी केलं ना? हा। ले बरं, बरं, पूछते साहब। मुन्या यूट्यूब चालू छ बेटा, हा। चाल बेटे। मुन्या यूट्यूब चालू छ, बोला, बरं, कोणी केलं? पूछते, एक वेळा, उंबरखेडे भजने चलो, पूछते। आज ये तांडेर जल्दी आयु छु म, लबाड कोनी केलो। वा। मी तो तांडेर में 8 वाजता प्रवेश होतो। का वाजता मी वळी कुचू। ओ पिया सदरे देनी बरा। हा। आता इधर बेस गो। हा। मारा तुझी। मारा तुझी। पिसा दे घर। वा। खर्च करो 3 लाख हूँ। हा। ये जोगणी ये चढ। हा। मारा तुझी। भजन आचो बोलायची। भजन आचो बोलतो ठीक छे। हा। उदय बेटा झडपूचू। सारी गुरु उतरे असं ना मारो। हा। जिथे आम जल्दी तांडे मामानी। वा। तांडे माय कारण उच्च। हा। लेट का असं? वो सांग तुम्ही लेट आऊ। वा। आज आयु छु म आपलो साहेब लगाय मन फोन, महाराज जल्दी निघा करा, आपलो कार्यक्रम जल्दी छे। मन वाटो आओ। आणि प्रदीप भी आम्हाला एक दिन आगच केली होतो। वा। अबे जे कार्यक्रम लिदो छी निकला गो तू। तांडो, तांडो एक नंबर छ, सुशिक्षित तांडो छ, भजन आचो सांभळ छ। वा। लबाड कोनी केरो, वोरेती म आता जल्दी तांडे प्रवास। वा। नी तो उमरखेडे कन कोन एक माटी आयो पी ले। वा। अनिल व्यास नी को मन क्या बला, बला वो दकान तो काई कछ, महाराज, इदे माटी पिये वाळा आरोच कला, तू माई चल जो, तो ताकन बेस गुरु, तो काई बोलच कला। वा। माई चल जो, माई चल जो, माई चल जो, आगे का, दकाने ले टोटा, पुडी काई ले, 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 चल जो। हाँ। ई काई किदो दकाने पायो। नी रे हुलिया, ए हुलिया। हाँ। तांडे मा भजन बोलन महाराज खुश छ रे। दकानदार वाळो काई कछ, आबे महाराज आरोच कला गो। अन आय, आवगो काई 5 वाजगे। कोणती आहे का? मध्ये घरे। अबे काई गरज? हा। भजन केरो। तेरी के? वा। पिसा कोनी दे रे। हा। यू केरो। भजन आचो बरटो ठीक छ। हा। बेटा, करज तो आगुच करा। वा। 8:30 वाजगे। वाजगे। भजने तेजे उबरगो। वा। वो माटी भजने तेजे तो उबरगो, पण हानु हात पग वो माटीन देखरो मका, एवढी नाच काय? करतोळे। एवढी नाच काय? करतोळे। एवढी नाच काय? करतोळे। वो लेगी ज्यादा उसोगो, खरं तिसरो शेष। तिसरो टाकतोळे तो बा। तिसरो शेष महाराज। हा। 20 रुपया आला। उभो नी, काय रे? हा। उभो नी। हा, कधी? वन लोक थांबे, थांबे, वन ठाण पकडून खेते चले। वा। गणेश रुपये रे, खेते में जा। वा। तमार टाणे तरी ठीकठाक छ। ते आत कोई छी। हमारे, चलो ठीक छ। हमारे युवराज महाराज, युवराज महाराष्ट्र केसरी पैलवान रेवाळ जळगाव, युवराज महाराष्ट्र केसरी पैलवान रेवाळ जळगाव यांचं अध्यक्ष एक बहुमान। म्हणजे मग काय केलं जाणू? वा। काय हमार बापे घर कोनी पुरे? हा, हा। बदले माहित पिसा तुमने पियन कोनी दे रे। येना पुरे नी। तमार संसार एकदम। हा। आनंद रो। पियो। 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 हे काही सांभाळलं तुझं? घट्टा पियो। हा, लगेच ना। हा। जाय, जाय सुन। ए, आपण शाब्दी नाही। पियो ना। पियो। ए। ये दे रे, तार काय घरे पिया, पिये। मत पियो, मत पियो। पियो। लालो पियो, लालो, बावडी स्ट्रॉंग बस। स्टिंग घालून पियो। पियो। बावडी स्ट्रॉंग होत। काही कोनी पडो। पियो। ये पिंदा खावा काही समजत। गटान पियो। पियो मत रे। पियो। अरे पियत नी रे, आपण फायदोच नी। कशा? पिले नव्हतं तर आपल्याला भजने दनादन बुलाव देतो। उज बात। हा। उज बात तुमने केलो छु म। क्या? आप तुकाराम महाराज आंगांग छ। अन 40 चोर लागणार छ। वा। कंटाळी 40 चोरेन विचार आयो। वा। अन काही केलं छ। बोले ना, बोले तुकाराम। 2 वाजगे राते, 2 टाइम। हा। तुकाराम महाराज घरे मुंड्यान जातानी 40 चोरेन केलो छी, ई घर छ। हा। ई घर छ। ए घरे माई सोनो छ, ए घरे माई पिसा छ, ए घरे माई चांदी छ। वा। तम ले जा सको छो। जे माईती चार चोरे माईती एक केरो, हा। हमने माई जो करन केरो छी, बार काई तांडेवाळे मोटाने जो केरो छी। वा। वा रे वा। हुशार छी कला। म्हणजे हमने माई नाक दू। हा। अरे मी आजूबाजू लोकून वटाडू केलो छी कला। चल माई व कला तू। वा। तू चोरी करन ला। ला। आणि हमने तो। शाबास। तुकाराम महाराज केला ठीक छ। काई हरकत छेनी। तम केदरे छो? पण आता मत उभं करा। तम घरे मुंडी आंदर उभरे, कोई लगीन उठिये, कोई सुलासेन उठिये, कोई वा। राते टेम छ कला 1:30 वाजरेच, कोई कनाई उठच। तमने देख लिए। ए कुण हुबेच चार, ए कुण हुबेच चार, चोर हुबेच काई कनाई तमने मारी कला, तम हानू करो कला। वा। ई घर छ नी, ये घरे सलापे बेजा कला। हा। तम सलापे बेजा। वा। तो पिसा, सोने, चांदी पोटली भांदलू छु। अन लेऊच कला। हानू जमच कला। चारी चोर सलापे चलगे। अन तुकाराम महाराज घरे प्रवास कीधो। हा। पण ओत परभाती तुकाराम महाराज कार्यक्रम। हा। ओ घरे माई टाळे पडे रे, टाळे, मुरदुंग, वीणा। हा। शे मेल मेलो तो। वा। शे पूजा पाती करन घरे जा मेलो तो। परभाती जकोण 10 ते 12 कीर्तनेर कार्यक्रम तुकाराम महाराज। वो घरे माई वीणा पडो वेरो, टाळे पडी वेरी, मुरदुंग पडो वेरो, ये चारी चोरेन ऊपर मेल दिनो, अन तुकाराम महाराज घरे जातानी चोरी करेर तो भूलगो। वा। चोरी करेर भूलगो। हा। आते माई ना। आते माई टाळे लेंदन विठ्ठल। हा। विठ्ठल काई कच? हा। पांडुरंगा करू प्रथम नमन। कुशले शरण। चोरी करे तो भूलगो, टाळे लेंदो, भगवानेर चिंतन करतेच बाई नीचा। वा। यार, ये वा। रातेर 1:30 वाजरेच, घरे खडखड कोण बोल रहा बाई कला? हा। बाई उठी। वा। अन उठतानी दिठी। वा। जातानी तुकाराम महाराज पगे मस पडी। हा। बापू, तार कार्यक्रम। हा। सवार परभातीर छ, तू रातेर 1:30 वाजता आमेलो छी, काई कारण? हा। जना तुकाराम महाराज काई कच? हा। देख तुकाराम महाराज उपदेश। हा। कारण आते माई ना। बेटा, मग हे सर्व आहे चुकला तार घर। वा। राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न असे चार देव तार घर आमेलेच कला। शाबास। तार घर चार देव आमेलेच। हा, हा। सलापे बेटेच कला गो, थंडीर माई आकळ रेच करतानी, मन कळगी वात करतानी, नींद कोनी आई करतानी तार घर आईचो। काय? आ बाई काई देणो लागच? या। बाई उठन धाटीस गीन माटीन की, ए वेंडो। आडो। किम सुतो छी आजी तू? ए। सब आपणे घर कार्यक्रम सब लाजमी वाटले काय उठनी है, उठनी। उठ, उठ। हा, माटी केला काय होतं काय? ये काही छे ये तुकाराम बापू केरोच केला आपणे घर चार देवा, चार देवा। हा। कतच? सलाफे सगळं केरोच केला गो। हा, अब ये माटी केला गो, ये लागो दर राते दिवास रे। हा। सलाफे जाऊ तरी कु जाऊ। हा। ई काय की आसपास दी तीन लोक उठो रे बडा। उठो, उठो। तुकाराम महाराज काही केरोच, मार घर चार देवा आज केन केरोच, सलाफे बेटेच। दी तीन लोकुन लेगो। चले जा रे सलाफे। तुकाराम महाराज केतन बाबा, चार देवता घरायचं सलाफे बेटेच। वा। म्हणून तकलीफ मत दर हेटला, हेट। केरी जांगिया फाट। वा। ओरिजिनल देव। केरी लटा बदले मानिया। हा। केनी हात रे हंगोळी छे। जू बेटे रे। वा। ये ऊपर चल के चारी नी लारे, चारी नी। लारे। चारी नी लारे, चार देव चके ते सारी। घरे बाई मुक्या तानी पगे पड़गी। वा। तुकाराम महाराज केरो, जेमा एक कु केरो। हा। तमेन कोतो। हा। आपण आपण काही करायचं करत झाले जावा तर लाग हेरला। हेरला। एक कु केरो, एक कु केरो। सांगलो महाराज। हा? एवढा बुलो माटी निघले की मन काही मार। वा। एक बोलिया। एक कु केरो। माई, आपण कुणाशी छुटी आली पजाव। एक कु केरो। हा, मार काही छे। मार काही छे। मन आतही खायरो, वतही खायरो। ये सिर को भी हो। वा। बरं। आपण दोई सरी। हा। एक कु केरो। हा। मन आतही खायरो, वतही खायरो, पण तुकाराम महाराज काही शब्द दिलो। हा। सांभळा बेटा मागला तेना। हांगोळी करा कला गो चारी देवेना। बाईन केना गो बेटा। पाणी मेल कला गो, चारी देवेन कला गो, हांगोळी करा गो, चंद्रेती हांगोळी करा कला गो। वा। आणि हांगोळी कराय बाद आपण कीर्तने सुरुवात करा लागो, त्याला कीर्तन सुरुवात करावं छी। करे वालो। अरे क्या रोई बाईना, वा। बसा नाकी पिढिया पा, एक एक दिकरानी हांगोळी घसघसना। कुणासी आरी रे। चारीनी हांगोळी करा नाके गीत बोल बोल से तांडेरी बाई जमगी। तुकाराम महाराज के दिनो चारीनी हांगोळी करा नाके जो कलाव चारीनी गळे फुलेर माळ घाल दो। वा। अन चारीनी सिंहासने बसा दो। शाबास। असे माटी हांगोळी करा चकाचक नवो ड्रेस पेरा फुलेर माळ घाले कसे न काय? आमच्या तो देवेंद्र फडणवीस। वात चुकी केलं काय? अरे, अजिबात छी। नी बा। जो मनक्या बिगडलो बी। हा। वो चकाचक चंद्रेर पाणी, चंद्रेती हांगोळी करातानी अष्टकन बुका लगा दिनी, गळे माळ, फुलेर माळ जर घाल दिनी तो माटी कसे देखाय? एक नंबर। हा। कसं वाटतं चिकनो चिकनो जायची तू? काय विषय? ते चारी चोर बेसगे। तुकाराम महाराज के दिनो, चंद्रेती तो हांगोळी करा के बेटा। हा। चारी निकला गोशी आसन देता। वा। दी एवढी बेटे वेरे, दी एवढी बेटे वेरे, तुकाराम महाराज कीर्तने सुरुवात किदो। किदो। तुकाराम महाराज फटा भांद लिदो। करे दस्ती भांद लिदो। अन तुकाराम महाराज कीर्तने सुरुवात किदो। अन कीर्तन पहिलोच दोहा मुद्दा लिदो। वा। काय लिदो? हुबलगो स्टेजे प्रिया चारी टाळकरी, माळकरी, टाळकरी, वादेकरी श्यावगे। हा। अन तुकाराम महाराज पहिलोच कार्य किदो। वा। संसार, संसार जसा तवा चुलीवर, पहिले हाताला चटक, नंतर मिळती भाकर। संसार, संसार जसा बसीवर, बसी बसे आरामशीर, कप फिरे घरोघर। संसार, संसार आसो चारी वडीती गोंधळ। संसार हे प्रेम तुकाराम महाराज विचार किदो। वा। अन संसार, संसार जसा तवा चुलीवर। पहिले हातेर कलागो हात बाळच, जेर बाद बाटी मळच कलागो इच संसार। वा। करतानी ये चारी प्रिया कीर्तन वटाय तुकाराम महाराज, कीर्तन वटाय तुकाराम महाराज। हा। चारी बेटे तर चारी कीर्तन काही किदो। वा। गरीबेना गरीबी हराई रे ना सरपंचे माई। गरीबेन गरीबी हराई रे माया प्रपंचे माई। वा। दुखती लागिये ठोकर रे, कोण दिये दवाई। हा। गरीबेती गरीब लोक हरगेच। संसार विचार किदो तुकाराम महाराज ने, 40 का कीर्तने सुरुवात किदो, कीर्तने सुरुवात किदो। हमारे गुलाब पवार रेवाळ घरसांगी, घरसांगी तांडा, इंदु समती 21 रुपया बहुमान छ।